बगल चौपी जल्दी गाड़ी का कोई गाड़ी ना मिलल ह तो काहे खातिर पैदल आले नहीं वहां कहती तो हम ना जाईती ना तो चले के कोनो बात नहीं के घर घर कोई काय बनावे खाए मिलने के हां अब बताई रात हो जी जाए मैं हां तो चले के चले के बाबूजी हां बोले के एक कट्ठा बेच के हमारा नाम में लिख दी ना लिख दे बाबूजी हम सोचत रहे कि एगो 4 चक्का लेके चलती जाता अच्छा रही बताई हो बबुआ कमाता नु हर सबक पूरा हो जाई धनगाई जमीनिया बेच देती हैं एक कट्ठा पुलिया पे के तक बन अच्छा रही तो ये बबुआ पैसा विदा करता ना मनीष के नौकरिया लाग जी ना चले तुम गाड़ी मलकिनिया है हमार का करत बिया सुतल बिया कि बैठल बिया जाना तनी मनीष जी रात जब से भैया आई नहीं इतना ना बिजी रहत पूछा तू का हो भौजी का करी राउर भैया आवत तड़न आज मछली बनावे के सोचत तू न काहे ना हमार ते दुलरुआ देवर बानी का ये मनीष जी हां भौजी आई राउर भैया आ गइनी प्रणाम जी का करत रहू मसाला पीसत रही जानती तो हम पनीर के सब्जी नहीं बनवाईती हमरा भाइयों के का रखतड़ू का करी रौरा ना रही तो इनकरा के रखले रही अच्छा चल हमारा बड़ी पियास लागल तनी अच्छा आई घर में आई तनी बबुआ जी पानी ले ले आई बैठी पानी दे तनी बैठी पानी दे तनी और सब बताई आए में कोनो दिक्कत त ना भइल ह बताई हई हईसन शरीर के हमार तुअरी बना देले बानी अरे का करबू ड्यूटी से छुट्टी मिलत हमनी के बताई हमार राजा जी कैसन हो गुल बानी हई करेजा हमार 3 दिन बखटला के बाद न बुझाला हो धन जाए दी अब आ गुल भाई तो हम खिया के रौरा गोटवा के विदा ना करमे हमार राजा जी हमार भईवा तारा कोनो कमी उमी ना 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 वहाँ के बेचारा देवर जी कुछ ना करत रहे बताई बेचारा ऐसा नहीं खे बात ए मनीष कहाँ बड़ हां भौजी आवा बबुआ मनीष भैया से चल गुनी ठंडा लगे हो हाँ हां आवत ना ऐसा बात नहीं खे जीरा और भैया तो कहीं ना ठंडा हमारा ना पिए ना त आवते होते का प्लान बनावतड़ू लागे में अब बताई भतार हमार विदेश ले आइल बनी तो हम रौरा भी रहम ऐसा हम अपन भतार के छोड़ के तो हम एगो मंगलसूत्र किनले रही है दू गो पहन के चलतड़ू ई के कर दिहल ए, जानत नहीं खे एगो राउर ह अच्छा आ एगो है देवरू से कहने की जाए दी भैया नहीं की तब सबक पूरा कर दी दे दी भाईबो के रख लेबो तबे न हो ना जी ऐसा बात नहीं खे ना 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 ऐसा बात नहीं खे देवर जी ऐसा नहीं खी यहाँ के कितना अच्छा बानी बड़ी ख्याल रखत रही रौरा चल रही तो अच्छा कुछ खाए भाईबा तोरा के छोला समोसा खियावेला कि ना लाके बाजार सब चीज खियालन बेचारा मनीष ऐसा बात नहीं खे जी छोले सिंघाड़ा कहत हो भैया अच्छा कबो को भौजी केरो मांगेली केलो माने बाजार के केला फल इनके केला खियाई ना जाना तनी कमजोरी है खाली हो गु रहा न तो यहाँ के सब चीज ला के खियले रहे बहुत अच्छा बानी 4 बजे भोर में ती घरी रहर काटे चल जेतड़ी तो कमजोरी ना होई तनी देखल जाओ तो है क्या कर दिया अब बेटा आवेला रहे आज दिन से आई कि ना आइल बेटा बड़ा डांड में दर्द रहता कहले रही बेटा दवाई ले ले है क्या करबा बूढ़ पुरानी आदमी के केने बड़ू हो पतो हां हां बाबूजी आवा बाबूजी आवत तनी लेके लगे बाबूजी अरे जी याद रहा बेटा क्या खुश रहा ठीक बड़ा तो सफर बढ़िया कटो हलू बहुत बढ़िया अब तो है क्या करताड़ी ए जे भाई आवतनी जी आवा क्या कहतनी बाबूजी कौन तनी पानी उनी पियाई तू बड़ी दौड़ के चिमनी पर ईटा ढोवा एकदम तर चक्रिया आइल बिया क्या कइल जाओ ठीक बा लावतनी बाबूजी आ तू कैसन बड़ा पढ़ाई ठीक चलता हां दे बाबूजी पानी पी ज्यादा जियारा जुड़ा बिल पानी पिए खाना खाई मैं हां तनी बनैले बड़ू जे का
बबुआ के ना भी खिलाड़ू मनीष बबुआ के तो पढ़ के हन त लाई रही मिठाई वहाँ के नो तो खुरमा बबुआ के खियनी मनीष के। हां तो तनी मानल कहीं नहीं छोट भाई हो ना रउआ इतना हाय हाय किला कौन बा दिन भर रउआ चिमनी पर हम कमाते में तीनटा घर जरूरी बा। ना अब सोचा था कि 2000 और रह गइल चिमनी वाला के ना 2000 कर्जा उतार के अब कहिए से हम यहाँ के कहतनी कि बैठ के खाई जाए दी वहाँ के गोइल बानी कमात तनी तो काहे खातिर रौरा तंग करतनी हमारा के। काहे रउआ नहीं खे बुझाता अपना से बड़ा हती बैठा जा एक बैठा जा ना हम भेजे बच्चे दिन कोनो बात नहीं के चिमनी वाले का पोटा बिल बनी बैठा बबुआ बैठा। अरे बाप रे बड़ा बुल पर डार में दर्द हो गइल ना बाबूजी। हां बाकी पतो है एकदम सही मिलल भाई सही संस्कार बा एकदम मस्त संस्कार बहुत सेवा करेली कार ये बड़ियो ना औरत बहुत सेवा करेली कोनो बात नहीं खे कितना न करली एकदम बहुत सेवा करेली संस्कार बहुत अच्छा से खाना करेली। पीना टाइम से देवेली कि ना हां मिलेला ना। हाँ अब बबुआ के मैंने सेवा सत्कार टाइम पर पढ़े जालन खालन बन जाला खाना। हो तो पढ़त हो तू। हाँ हम तो पढ़ते बनी लेकिन का कही इनकरा के समझाओ तनी कि काम धाम छो के घरे आराम करो तो ई बावन तो खाली जाके कामे करे के चक्कर में बावन एगो तो गोड़ पहले ही तुर ले बावन अब दूसरे को गोड़ तुर दी हो ने तो और तो दिक्कत सारा हो ई संपत हमनी के का होई केकरा के दिए यहाँ के हम कही ना बाबूजी के तो यहाँ के मानबे ना करी ना बताई हमारा के का अब कहम फिर अब ना कमाई तू नहीं जाना हो तू कमाई लगला बबुआ के नौकरी लगा ही वाला लगल है ना मातना पैसा काहे के विदा करती रउरे काम करे ना तो अब ना कमाई जाई अब 2000 हो गल बस 2000 सोच जी 2-4 दिन में अब ना कमाई हाय जा बड़ा जाओ बबुआ घर में बड़ा जाओ आओ बड़े के भैया आओ भैया प्रणाम हो। खुश रहो का समाचार बा हो ठीक बाड़ा हाँ ठीक बनी तब आप सबको सब समाचार सब ठीक है बाप ने सुनाई जा ठीक है एकदम बहुत मस्त फैमिली के बन जा और तो बताई भैया जी दीदी के क्या समाचार बा। सब ठीक बा हो तन पानी लेके पियावे के लावत तनी पानी रुक हाँ। जाई भैया जी के ले जी भैया जी पानी ई का करत तनी भैया जी ई के कर तो भवा लागिन हो अच्छा ई बात बा गलती होता जी भैया जी